गणपती रे। गजानन महाराजेन प्रार्थना करा, भगवान, गती द, सुविचार द, असे मार्गदर्शन द, तारो आधार रही शिवाय, हा। ये बुद्धीन चालना वेनी, चालना। 14 विद्यारो दाता छी। हा। पोथी पुराण कलापता कीर्तन तार नामेर गजर करत रिद्धी सिद्धी तार नामेती बरखारी छे, तार नामेती। तो ताई भजन रूपेर माई प्रार्थना कररे छा, प्रार्थना। अब लगेच इतिहासेर सुरुवात। बंजारा संत गाथा। एना हम कॅसेटेर माई दिने ते 20 सालेर आंग। ते कॅसेटेर माई हम सीडीर माई प्रचारित करे छा मेरे भाइयो। आंगेर जमानेर माई छोरा छोरीन देखेन जातो तो कोनी, नावी ढालिया जान सगाई करते ते। हाँ। पंच परमेश्वर विश्वासेर जमानो र। वा, वा, वा। अन वंदुर वात सिद्धांतेन जाती ती, सिद्धांतेन। कारण आजू वात चालरी कोनी, चालरी। म्हणजे विश्वास चोरी चलो, विश्वास चोरी। जना नीतिवाळ लोक र, नीतिवाळ। अबू गडेर माई राजा जयचंद। हा। राजा नरसिंह, दोई राजा एक एक गामेर माई निर्माण वेगे। वा, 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 वा। राजा नरसिंह चव्हाण। हा। राजा जयचंद राठोड। वा, वा। अब जना एना पाचवे नंबरेर छोरा हुयो, ओर नाम रंजा गबरू। छोरी एकच शेवटेर ओन छोरी हुई, ओर नाम हीरा कुंवारी। छोरी रे 12 दनेर अन छोरा रे 12 मिनारो, छोरा रे 12 मिना। एर बुढ़ापेर माई लगेच, हा। फेरेन बला लीदो, जा कला कुमार छोरार सगाई करिया, सगाई। करिया। बचपनेर माई सगाई करना कु वात शेवटे चली जाव, शेवटे ना। चली जाव। आखर छोरी। हा। हा, छोरीती सगाई करे सारू। वा। हीरा कुंवारी नानकी 12 दनेर, हा। अन छोरा 12 महिनारो। वा, वा, बचपनेर माई बाळ भलो त्यार सगाई करे सारू वाट लगा दिनो, वाट। पाच लोक चले गे, पाच लोक। चले। अगर कार माई अतिथि सन्मान असो करे। हा। अतिथि जर घर आवगे तो पग धोवा। वा, वा, वा। पिढिया पर हुबरा कारण पग धोवन जेर बाद ओन घरेर माई ल, घरेर माई। राजा नरसिंह बेटो रो चव्हाण। हा। अन ओर दरबारेर माई ये जाताणी हुबरे गे, जाताणी। हुबरे। राम राम सलामी रे। राम राम सलामी ले लो, कसा कमी पुछली तो जायेर लोटा पाणी भर दिनो महाराज। वा, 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 वा। आसन दे दिनो, बेसन बेस गए छे। हा। आणि पूछे लागो, हा। की तम किम आणो किदे, काई वात छे, केताणी बताओ, केताणी। जय जय मेलो रे भगवान। लागो राजा भगवान काई करणो के लागो। वा, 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 वा। श्रीमंत मनक्या छे। हा। एरो दळभार सोसायवाळो छेनी। वा रे वा, वा। एर दळभार सोसायवाळो छेनी। हा बे। अगर काळेर माई 6 महिना वेतडू बेसतो तो। हा। कजिया करल। वा, वा। काई काई वच। शाबास। ई काई केतु कोनी आरो। हा बे। ई श्रीमंत मनक्या छे, म भिकारी छू के लागो। वा। एरन मार तोल चालेनी, चोल। चाले। तोल जुळेवाळो छेनी, तोल जुळेवाळो। पण घर बेटू सगासेन आगोच के लागो, होटोकू वाट लगाओ, होटोकू। वाट लगाओ। नाराजीर माई सगाई करनाको, सगाई। करनाको। रंजियारी सगाई कर। खुशालीर वात आवगी। हा, बा। राजान खुशी आवगी महाराज। वा, वा, वा। मार छोरार सगाई के लागो मार हातेती वेगी। हा। एक कार्य मार हातेती नवगो, मार हातेती। महाराज, वय ज्यादा वेगी ती। हा। लगेच प्रधानेन मेल दिनो, जाओ के लागो। शाबास। मार समधीन बलान लाव, समधीन बलान। लाव। लगेच प्रधानेन मेल दिनो। हा। प्रधान को। वा, वा, वा। तो के लागो मार समधीन बलान लिया, बलान। लिया। बला ला रे मारे समधीन। भगवान लगे धेर होटो फरो। वाह, वाह। राजा जयचंद बलायत के लागो तो नाणो लागे जाणो। लागे। हबालेसी सगाई करंगे कालज। हा। आज बलायन आवगे, काई बात छे? वाह, वाह। अरे कोनी के लागो, राजा बलाय छे, राजा। बलाय छे। देखो, दी राजा एक एक गामेर माई रेर बाद। हा। हनु वच, अबई भी एक एक तांडेर माई चार चार पाच पाच नायक वेजारेच महाराज। हा। बिन पगारीन फुला दे खरी। फुला दे खरी। कोनी की? वाह, वाह, वाह। जो अंदर लाताई लागे लाग। हा। लगेच। हेरेर सोबत वाट झालो वाट। मनशेक नाक मेलो चार तीर, थाळी तयार कर मेलो, समदीर वाट देखरोच वाट। वाट देख रे समदीर। वाट देखरो। राजा जयचंद वाट देखरो मेरे भाइयों। आता के साथ रूप भेट लेरो छ। पूजा करो छ समदीर। हात पकडतानी घरेर माई ले जाओ, घरेर माई। आखरी राम राम ईज केलागो महाराज। हाव। देख केलागो मार छोरार वाया थाटे माटेती कर दे, थाटे माटेती। करे दे। आज म तोन छोडन जारो छूं, छोडन। जारो। घर माई गळो घाल मेले छ, अन दोई रोरे दोई। रोरे। ई मार शेवटेर राम राम छ शेवटेर। राम राम। झूठो। लगेच राजारो प्राण छुटगो महाराज। वा, वा, वा। प्राण छुटगो। हा। भगवान, ई छोरी तो तोन देखन दिनो तो केलागो। शाबाश। अन आज लगेच छडगो, लगेच। अभी सगासेणी काई टिकेवाळ छेनी, टिकेवाळ। छोरी तोन देखन दिनो तो केलागो, तार छोरान देखन कोनी दिनो, कोनी। अन लगेच छोडन चलो गो, लगेच छोडन। गामेर हेटाले ती जातानी अग्नि दे दिनो। राजा नरसिंह वते ती आते के साथ। वाह। से छज्जारून कन बेसार लिदो, ए गामेर माई रहेर छेनी। हाँ। देश छोड परदेश चले जारो, परदेश। नेपाळगड। हाँ। नाव तयार किदो महाराज। वाह। सात समुद्र ओलांडन पर वेगो पार। एवढी मनक्या ओवडीन जाव, ओवडी मनक्या एवडीन आव। वाह, वाह, वाह। पक्षी सुद्धा एकमेकेर खबर न क। हाँ। अतरा दूर जाताईन, हाँ, राजा बनगो, नेपाळगडेरो राजा वेगो, राजा। एकमेकेर खबर एकमेकेन छेनी, एकमेकेन। नेपाळगडेर माई छोरीन तीज पेराय। वाह, वाह। तीज पेराय, तीजेर त्योहारेर माई। हाँ। चार पाच भोजाईर माई एकलीच नणद। वाह, वाह। नाचेन सुरुवात किदी, नाचेन सुरुवात। ओ बाई गीत बोली ती। हाँ। ओ बाईर गीत आज भी आपणी बाई बोलती आवच मेरे सज्जनो। वाह रे वाह, वाह। वो कुणसो? हाँ। हीरा कुंवारी झुंडे मना करी। आप नाचरीचा तार वीरेना बेसन देखरेच के लागो। वा, वा, वा। बडे मोसरेती। हा। तू नाचरीची तार नाच देखेवाळो। हा। हो जाई, तू हनु को बोली छी। वा रे वा। हम नाचा वीरा देखे, सकल गण नाचे ते आवा। नाचे ते आवा, वा। आपणी बाई बोलछे की देन। हा, बोल। काई की? हा। हम नाचा वीरा देखे, सकल गण नाचे ते आवा। शाबास। हम नाचरीचा तार वीरेना बेसन देखरे छे। वा, वा। पण तार नाच देखेवाळो। हा। पडो साता समुद्रेरे पारे। ए भाभी, हनु कु बोली छी, काई वात छ केतानी बता। हनु कु की लागो? कोनी। तार बाजपणेरी सगाई। मूंगफली सरीकी आंगळी छ, वाह, वाह। लिंबू सरीक नेण छ, हाँ। बामणेरो लड़का दिखाव छ, शाबाश। कुंदावनेर माई शिकार रम छ, हाँ। दुधिया तळावे पर पाणी पीऊच के लागो, वाह, वाह। अन ऊ तोन मळेवाळो छेनी, मळेवाळो। मोती तार बचपणेर माई सगाई वेगी, सगाई। बाई, और आशा छोड द के लागो, चाल नाचेन जावा, नाचेन। जा। चले जा रे सदा घडे पर। चलवाती माया सुरी धारे। अबे दानी करे गोरी मानने। वीरा पुरारी जुड़े। ए बाई, हम तोन थटा करी चा के लागो। वाह, वाह, ई वाह। मातेर माई वात मत रखाड़। हाँ। चाल हमारे सोबत नाचेन, चाल नाचेन। चाल। तमार सोबत नाचेन आयवाळ छेनी आयवाळ। रमतू रमतू घर मुंड्यांग लिंबेर लिंबोळी काढी चुक लागो और झाड मोटो वेगो। शाबाश। और लिंबेर लिंबोळी आवगी। हाँ। हाँ, झाड मोटो वेजारे बाद लिंबेर लिंबोळी आवगी। वाह, वाह। तरी रंजा गबरू मार वायान का आयेनी का? आये। हनु करुणा करेला, करुणा। करेला। क्रोधेती रोरी छ, क्रोधेती। रोरी। ओ कुणसे रूपेती महाराज? लिंबेरी लिंबोळी रे। जडे लागी रे रंजिया। क्रोध मानन रोयेन सुरुवात कीदी, सुरुवात। आकाश देखे जायनी महाराज। उतरार माई करून रोडार वरतो, जारो तो वरतो। जारो। बाई शाही शास्त्र 18 पुराण मुखपाठ रे मुखपाठ। रे। पक्षी बोले जको वात बाईन कळती ती, बाईन। कळती। करून रोडार वरतो जारो, ई हातेर झोलो दिनी, हातेर झोलो। रे, रे। कुणसे देसेन तम जारी छो ए दादा। उपरे जावा। ओ सतखंडे पर आता से जमा वेगी, से जमा। पश्चिम देश हमारी जाए भाई। दक्षिण देश ना जाणो लागो मारी याडी। तारो रोए रो के दा। राजा कसे छ जको। अरे वा, वा, वा। म तो आंखीती कोनी देखी। हाव। पण मार भोजाई केमेलीच केला। शाबास, शाबास। केळार खांबे सरीक हात पग छ। हाव। मूंगफली सरीकी आंगळी छ। अरे वा, वा। लिंबू सरीक नेण छ। हाव, हाव। बामणेरो लडका दिकाव छ। अरे वा, वा। दुधिया तळावे पर पाणी पीव छ। हाव। वृंदावनेर माई शिकार रमच, शिकार। अन मारो परवाना ओन दे दीजो, ओन। लखु परवाना बांधवे गळेला रे। पती देवेना कळावो खबर। मेरा दुरा मारी बोरे करा। परवाना लकेन छोरी सुरुवात कीदी महाराज। वा रे वा वा। लकेन सुरुवात कीदी। हा वय। रोती जाव। हा। अन चिटी लकती जारी, चिटी लकती। ओ कुळसेतराती। हा। ए बहाना जारी मा। हा, रेडी महाराज, स्टार्ट। भैया। हा, स्टार्ट। हा, चालू करो। अरे यार, महाराज। चालू करो। हा, स्टार्ट। वृंदावनेरे माई करू जण आई रे, राजा रे पतो लगाई रे। वृंदावनेरे माई करू जण आई रे, राजा रे पतो लगाई रे। मेरे सज्जनो, ओ दुधिया तळ्या पर चली आव पाणी पिये सारू। तरसेती बापडी बाजगी, राजारो पतो लागेनी, पतो। लागेनी। शिकार मळेनी जना वेगो हाळे आने। नाराजीर माई बेटा बरोबर। हा भाई, हा। शिकार लाभी कोनी। हा। बंदूक वेतो तो रे, हा रे। महाराज, राजा बंदूक लेतानी बेटो वेरो छे। वाह भाई वाह। तेर गळेला सिटी रवन जातू कोनी यारो। कोनी यार। गडबडाती चली आवा। हा। कारण की वचनेर माई गुजारी चुकला को जल्दी परवाना दे दू, परवाना। दे दो। अदानी उमरे की राजा रे काने। हीरा कुमारी बाई बेली हमने रे। वाह भाई वाह भाई वाह। तारो परवाना कोन दे दारू लाई रे। अवघी राजा कन जातानी हुबरेगी महाराज। हा। लगेच परवाना। वाह, वाह। गळेलार चिठ्ठी। हाव। राजार लक्ष जाता के साथ उठतानी हुबरेगो। हुबरेगो। बंदूक हेट मेल दिनो महाराज। वा रे वा। चिठ्ठी जोड़ो रे वाचते बरोबर। वाह भाई वाह। चाले लागे आंकी माया सुरी धारे। ए बोल, बोल, बोल। धारो धारो लागो भगवान। हा। परवाना लगतानी देवेली तो बाई रे। परवाना देखते के साथ राजा विचार करे लागो। करे लागो। क्रोधेती रोए लागो भगवान। वा रे वा। मार बाप मार सगाई करेन मरगो। मरगो। मन मालूम छेनी। छेनी। जना छोरी ओडीती संदेश देरी छे, संदेश। देरी। कदी मी चुरमो खायन दिनो ना। वा, वा। सातड़ो, हा। ई मारो परवाना होटो जाता हीरा कुंवारीन पूछा, हीरा कुंवारीन। पूछा। गडबडती राजा दरबारे। नाराजगी बेटो राजे माई जाने। चारी बोजारी होते आई घाई घाई। सज्जनो, ते बोजा येतानी हुबरेगी। हा। आतानी कच महाराज, हा। आज नाराज का वेरो छी? का वेरो? काई बात छे केतानी बता। हा। तो मन वाया करे छे लागो वाया। अरे रे। एवढी कह दिनो की एक मिनारे माई म वायान आरो छु। हा, बाबा। करून जाणे हात परवाना होटो पूछो को होटो। अरे एवढी राजा नाराजी ती बेटो, नाराजी ती। बेटो। ए बाई गेरो। नेपाळकड कल छेनी। सात समुद्र आडे कलागो, जायेन वाट छेनी। केरो खारो खराब हुयो, केरो सत्यानाश हुयो कलागो, तम संदेश देवाळो, संदेश। पग मार दिला। वा भाई वा, भाई वा। खोगीर माई पिसा भर लिदो। भर लिदो। पगा माईती घोडा छोडाय महाराज। वा, वा, वा। राजधानीरो ठेस लगा लिदो। लगा लिदो। वायारी कीदो तयारी रे। वा भाई वा। मान। अब तरी सांभळ, हीरा कुवारी तोन मळेवाळ छेनी, सात समुद्र आडे छ कलागो, कथेन जाऊची। वा, वा, वा। जायेन मार्ग मळेवाळो छेनी, मार्ग मळेवाळो। छोरा एकेती दूजो, वेन एकेती दूजो। राजधानीरो ड्रेस लिदो पेरेले। मनात कस लागो भगवान। वा भाई वा। एकेती दूजो छोरा वेनी। राजधानी ड्रेस लगा लिदो, बनात कस लिदो, काकेर माई कोतरी नाक लिदो, लाखातरा पिसा खोगीरेर माई भरले ताणी। हा। विजया खंडो बापे हातेरो खेच लायो। वा, वा, वा। दरबारे उभरेगो, दरबारेर माई। उभरे। कोतरार माई तांडे माई से लोक आताणी उभरेगे महाराज। वा, वा। तोन हम जाय देवाळ छेनी, जाय देवाळ। हात ना जोडू छूं रे। मारा नगरीरा नायका। बापेरे वचन सांभळ रे देगा। राम रे भाई राम। तार शिवाय राजधानीर माई गमेवाळो छेनी। हा। तार शिवाय राजार माई गमेनी कलागो। वा भाई वा। हीरा कुवारी तोन मळेवाळ छेनी। बोल, बोल। बाबा, हा। लागातरी भेन भतीजी हमारी लागातरी कलागो, एकांदी पसंत करला। करला। तोन वाया करा दाचा वाया। काई करू कलागो तार भेन भतीजी। हा। मार बाप मार सगाई करन मरगो। मरगो। वाया करी तो हो छोरी तिनी तर हनुज रे जाई, हनुज। रे जाई। ए काई करू तार भेन भतीजी। ए वाया करेवाळो हीरा कुवारी ती। देख तोन हीरा कुवारी मळेवाळ छेनी। मार घोड़ेन कोई मत रोको कलागो, घोड़ेन जाय दो, घोड़ेन। जाय दो। नगरी वाळीन सेन राम रामी के दिनो। वा, वा। महाराज, जीयूं जगियूं तो फेर मल जायूं कलागो। हा। खोटो आई तो हीरा कुवारी लेन, नीतर परत रे जायूं, परत। रे जाय। आई तो बापेर जीत पुरो न भाई, पुरो। रे भाई। ए वाट झालो रे, रे भाई। रे बाळ करतो जा महाराज। हा। पण भाई जीवाळा वेगळे रे। वा, वा, वा। भाई लार लार वाट झाली ते। आओ। जाय देनी घोडेन। जाय देनी। जना केला गौतम, भाई छेनी केला को, दुश्मन छो। हा। तमने मालूम रे तमार बुढ़ा सगाई वेगी ती मार। वा, वा, वा। तम आबे ताणी मार विचार कोनी कीदे, विचार कोनी। तम भाई छेनी केला को, दुश्मन छो, दुश्मन। छो। भाई कसे वेन चले गे? हा। ए भाई जावच रे, भाई जावच। कैकेयी केला को भरते सारू राज कमाना कीदी। रामेन वनवास देना की। ए भाई जावा रे भरत रे सारी को। राम सारू राजधानी कोनी देखो। वाट चलो भयान वाले रे। महाराज, भरते सरी। गादी पर कचकचिन पे जाय वाला केला दुसरा। पण ई रामेर पादुका लेताणी जागे पर पूजा करतो, जागे पर पूजा करतो। अभी कुण वेन लगो। भाई, ए भाई, जावा रे, मांडवे रे, सारी रे। ए बाजी भाई, मानारी रे, दीदी रे। नामा कमाले मला घरे मालिनी रे। हमार साथ देवा भजनी मंडळ, किरण राठोड आमला, मोहन राठोड आमला, असोज हमार से महाराजेरो आवडतो श्रावण सुतार वडगाव, ओतराज कोनी श्रीराम नानू जाधव माळवागत, कैलास राठोड माळवागत, असोज हमार भाई प्रभु राठोड मुकाम आमला, असोज अशोक राठोड मुकाम आमला, मनोहर प्रल्हाद पवार माळवागत, असोज हमार दामू भिया सेर आवडतो दामू महाराज, असोज हमारे प्रस्तुत करेवा पोहरादेवी वाळ music centre, Sevadas music centre, माता धर्मणी म्युझिक सेंटर पोहरादेवी। महाकृपा म्युझिक सेंटर। महाकृपा म्युझिक सेंटर। महाकृपा म्युझिक सेंटर पोहरादेवी, एंदुर आशीर्वादेती ई कॅसेट सुरुवात करेचा। ए भाई जावा रे। अंदाज कोनी बरे भाईयो, अरे भाई बहीण कुणच के? ए भाई जावा रे, मले जावे तारी को। जाधव मुक्काम माळवागड ओर सामुती 50 रुपया सप्रेम भेट छ। ओसज हमार कार्यकारी मंडळ माणिक भाटू मुकाम वनोली, ओसोज हमारो रोशन राठोड मुकाम वनोली, ये सुद्धा उपस्थित छ। मेरे सज्जनो, ओतेती के लागो, आतेती तम घरेन जावो के लागो, मार घोड़ेन छोड़ो, घोड़ेन। आतेती घरेन चले जावो, घरेन। चले जावो। मानो कोनी झाला। महाराज, एवढी घोडो चलो जारो, ओवढी छोरी वाट देखरी छ। छोरी वाट देखरी की मारो मालक मार स्वाधीन कना आव जाव, कना? आव जाव। छोरी वाट जो। बाई रे, मारो परावाला कना दिया रे। चराचरेम वसेवाळ चैतन्य शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, संत रामरावजी महाराज, बामणलाल महाराज, समाजेर सेवा करेवाळ सती सामकी याडी और भी सेवालाल महाराजेर लाडको समाज, एक बंजारा समाज, भोळो समाज, अखिल कोटी ब्रह्मांड नायक, जगत नियंता, जगता धारण, अंधकंद सच्चिदानंद परमानंद खंडानंद आकारण करणा वरणारे भगवान, एरे चरणे माई मातो मेलताणी, ई सेवालाल महाराजेर एक हातेरो एक वाजा छ करताणी, आज आपणे शिवार माई ई वाजा वजाय सारू म पेश कररो छू। अब जास्ती काई बोलता, लगेच मारे कार्यक्रम सुरू करेवाळो छू। अन कॅसेट असो वेवाळ छ की आपणो गुरु प्रेमसिंग महाराज एक चरित्र करगो, एक तप करगो, वो तपेरो रामराव महाराज काई फळ दिनो, तप कुणसे विषयती किदो, वो विषयती तमारे समोर म ई कॅसेट दे मेलरो छू। जे ये कॅसेटन मने भावेती एरो सुस्वागतम करियो, धन्यवाद करताणी म लगेच कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। अब हमारो आंदुगुड़ारो, गुड़ा बामरा पंचायतेरो सरपंच साहेब राठोड बलराम, डॉक्टर बलराम नाईक, ई अत माळेर मन सुस्वागतम करिय, जेरे बाद म लगेच कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदम्बे मातोश्री की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो गुरुवर्य प्रेम सिंह महाराज की जय। माता पिता की जय। हाक मारू सगुणा माओ। भाईयो, आजेर कॅसेटेन तो सुरुवात कररो छू। पण साधु संत हानू केगे। हा। साधु संत तो हानू कच। पहिला प्रथम गणपतीन प्रार्थना करतानी लगेच कार्यक्रम सुरुवात करू छू। हा। पहिला नमू शारदा, दुसरा गौरी गणेश, तिसरा नमू माता पिता, चौथा गुरु का उपदेश। जगेर माई दी तीन चार देव छे। हा। एक याडी बाप देव, एक गुरुदेव, एक भगवान। भगवान। असे दी चार देव छे, मातृदेव, पितृदेव, ए देव केरागे करतानी पेलो गणनायकन प्रार्थना करतानी लगेच लगे हात म कार्यक्रम सुरुवात करायला छू। रूढी आदो गणेश। आपणे समाजेर सेवालाल महाराज। वा रे वा। असो एक समाज काढो, हा। समाजेन संबोधित कीधो, हा। समाजेन संघटित वा, एकत्र होता, एकीर माई रकाडो अन आपणे नायक केरागो। नायक। वो तो उद्देश प्रेम सिंह महाराज, हा। आपणे समाजेर माई गातो रच, चालतो रच, केरो छे। केरो। नेकीन जागो, नेकीन जागो, धर्मेती वागो। हा। ई कॅसेट तमारे समोर लारे विषय माई काढेवाळो छू। पण आज जो विषय छे, हा। प्रेम सिंह महाराज काई काम कीधो, चरित्र काई कीधो, काई? तपेन कु बेटो, ई विषय आप सेवार माई गायवाळो छू। तमेन मारो पतो मालमच छे, मालम न भी तो भी मालम कूछू। म गायवाळो शंकर पवार, तालुका उटनूर, जिल्हा आदिलाबाद। हा। शंकर पवार, मुक्काम आंदुगुड़ा, तालुका उटनूर, जिल्हा आदिलाबाद। हमारो डॉक्टर साहेब गुड़ा मामड़ा पंचायतेरो राठोड डॉक्टर बळीराम नाईक, आंदुगुड़ा, तालुका उटनूर, जिल्हा आदिलाबाद। ओरे बाद हमारो जो छे शिवा भाई, हमारे आंदुगुड़ारो कारभारी साहेब छे, अच्छे तरीकार छोरा छे। ओरे बाद हमारो मधुकर छे, मधुकर जाधव, राहणार मलंगी तांडा। ई भी हमारे कार्यक्रम में साथ देरो छे। ओरे बाद हमारो आंदुगुड़ारो जो छे, हमारे थाळी नगारान लेताणी बेसताणी, हमेन अबे अत लगस ही पूछ कीधो, ओरे पायाती, वो अत लगस आयो, वो भी हमारे कार्यक्रम में उपस्थित छे। ओरे बाद हमारो जो छे, मारो ये झिलकरी छे, ई मारो दूसरा नंबर भाई छे भिक्कू पवार। आणि जो ये जे झिलकरी छ मारो ई गना पवार, ई मारो, वो भी मार सगो भाई छ। ओरे बाद मारो जो तीसरा नंबर भाई छ रवींद्र नायक पवार, ये भी आता उपस्थित छ। ओरे बाद जो हमारो चौथा नंबर भाई छ जलपतरावजी पवार, ई भी आता उपस्थित छ सेवार माई। ओरे बाद हमारो जो भाईरो बेटा चिरंजीव छ हमारो कृष्ण कुमार, ये भी आता उपस्थित छ कार्यक्रमेन। आणि जो देशे देशेर माई झनकारो आवाज काढतानी, जो आवाज संगीते पर सावरे पर साथ कररो छ, ई श्रावण सुतार वडगावकर, ये भी आता मन साथ देरो छ। धन्यवाद, धन्यवाद। लगे हाथ म कार्यक्रम सुरुवात करेवाळो छु। जो सेवा भायारो नाम ले कोनी रे, ओरे घरे माई याडी सापणी आये कोनी रे। जो मोती वाळेरो नाम ले कोनी रे, जगदंबा कोनी रे। ए, जो खाटू वाळेरो नाम ले कोनी रे, घरे माई जगदंबा कोनी रे। जो सेवा भायारो नाम ले कोनी रे, ओरे जगदंबा कोनी रे। ए, भाव बळे आकळे, एरवी ना कळे। अन कर्तव्य आवळे तैसा हरी एक। आपणो जसो भाव छे, वोच भावेरो आपणेन भगवान मळे छे। मळे छे। आवडीती जर भजे, भजे। वतराज पाव छे, दाम जस पुडी काम करे छे। हा। आवडीती भजो, आवडीती भजो। लाव खोराकी खराये ना सीधो साधो। ए बोल भाई बोल। उत्तम छोडतानी खाये कोनी रे। नाम लिए कोनी रे। आवडीती भजो, आवडीती भजो। लाव रांधतानी तमार सारू सीधो साधो। पद तमरेन छोडतानी खाये कोनी रे। ए जो सेवा भायारो नाम लिए कोनी रे। ए, देवेर बण जाओ, बापूर बण जाओ। जत लगत आपण ओर बणानी, वत लगत आपण ओर दया, मया, काहीच करेवाळो छे। देवेर बण जाओ, बापूर बण जाओ। ओर नेमणुकी माईती रे भार मत जाओ। ओर काई बणगे। पद तमरेन छोडतानी। देखो, बिल्ली पिला काढच। हा। पण पिला एक घर काढेनी। सात घर फेरच। सात घर फेरच। हा। केती फेरच? वो हातेती फेरच का? मुंडेती फेरच। दात लागेनी? हा, लागेनी। पछ वो दात लागे ते जो ओर पिलान सात घर फेरच। हा। जो उंदरेर पिलान भी फेरणो पचू। वा रे वा। ओर माई किंमत रहतो। हा। पण उंदरेर पिलान फेरेनी वो। फेरेनी। ओन दिका को तो कुचकाच, कुचकाच, कुचकाच करना। फिच फाच करना गच। ओर पिलान दात लागे देनी। लागे देनी। अन दुसरे पिलान फिच फाच करे सोय रेनी। काई कारण भी है ओरो? ओरो बणो कोनी। ओर बणो कोनी नी? हा। ओर सोतार काई बणगो। हा। फिच फाच करेनी। करेनी। अन दुसरे रतो फिच फाच करना। फिच फाच करे। पण ओर बण जाओ। जसे प्रकारे सेवा भायार भी आपण जर काई बणगे। हा। आपणेन फिच फाच करे देनी, काकेम पाडला जाता, काकेम पाडला। देवेर बण जाओ, बापूर बण जाओ। बार मत जाओ। बोल भिया बोल। तमरेन छोडतानी। मुठीती लेगो न डालाती लेलो। जतरार माई खेळ रचे। मुट्ठी भर के लगाओ। झोली भर के ले जाओ। आने वाली बसंती घर खाली। खाली। मुट्ठी भर के लगाओ। झोली भर के ले जाओ। तू सेवालाल महाराजेन आपण काई प्रथम मुट्ठी भरन दे दिले। दे दिले तो डालाती दे बा। डालाती दे तो डालाती। हा। मुठीती लगाओ न डालाती लेलो। हा, हा, हा। संसारेमा फक्त साईज चालो। ए बोल भाई बोल। ओर पटरी छोडान गाडी जा कोनी। केज मेलोचे, जो करील माझी आस. हाव। आणि मी होईन त्यांचा दास. दास. आज जर करिये तो ओर आस पुरायवाळो भगवान छे। हा। जो करी हमारी नामेरी आस। हा, हा, हा। ओर फट लागू पुजाई रे मानेरी आस। बेटे आरामेती भजन बोलरे भगवानेर नाई। दुसरे खेळेम जो तू। खेळेम जो। अफगाणेर कबड्डीर माई। हा। 15 मनक्यार हात टांगे टूटगी। हावनी। लढाईर माई मातो फुटगे। हा। केस रमारमा वेगी। पण ये खेळेम वच काई हानू? वेनी। गुरु प्रेमेरो केणो सेन मानो काई रे। स्वतः बलीवाळो, ध्यान ओढावाळो। बोल भाई बोल। चरणेमा पवार हुबो रो भो। हाँ भाई। तारी करावा लांडन जाय कोनी रे। करतानी प्यारे भाइयो, देशेर माई जरूरत केर छे? केर? देशेर माई बलवान वेर जरूरत छे, हाँ। सदर्श करेर जरूरत छे, संगठित करेर जरूरत छे, लार क्रांति घडागे। हाँ। नमो नमो भारत मातान, बापेर पैदा हुए जे संतानेन। बोल। असे बलवान वीजो जगे। असे पंडित वीजो जगे रे। नमो नमो भारत मातान, भारतेमा पैदा हुए जे संतानेन। असे पंडित वीजो जगे। असे बलवान वीजो जगे। नमो माता जननीन, असे पैदा करो बलवान जगेमा। आहाओ। ते याडी बापेन विनंती करू छू। भगवान। बेटी बेटा आचे संतती पैदा करो। हाँ। आचे बेटी बेटा कमायेर आपणे कनच छ। हावनी। असे बलवान छोडो जगे। असे बलवान छोडो दुनिया। नमो माता जननीन, असे पैदा करो जगेमा। कसे पैदा करो तो? नाम रे जाय चारी खाणी। नाम रे जाय चारी खाणी। नमो रे भीमा धर्माणीन, असो बलवान बेटा पैदा करने दुनियामा। झंडा फड़को रे चारी खाणी। झंडा फड़को चारी खाणी। देख रे, झंडा को फड़को? हाँ। वसंतरावजी नायक, नायक। उनी याडी, फुलसिंग पिता, असो बेटा तयार किदे। हाँ। देशेर माई झंडा फड़कन चलो। हाँ। वदी नमो हुनी माता फुलसिंग नायकेन, नाव संता फेला नाके दुनियामा। बोल भाई बोल। क्रांति घडायो रे सारी देशे। क्रांति घडायो सारी देशे। वदी नमो पुतळा याडीन परशुरामेन, असो बेटा बलवान कर दिने दुनियामा। लारेर काळेर माई। काळेर माई। तळायेर उपरेन पाणी उपरेन गाडी काढले गोगचे। हाँ। असो बेटा दिने रे दुनिया। असो बेटा दिने दुनिया। वदी नमो रे घमा याडी लचमा भंगीन, असो बेटा तयार करतानी छोड दिने दुनियामा। आहाओ। कसो बेटा तयार किदे? कसो? केसु लारे जुमोरायो देशे। केसु लारे जुमोरायो गोरु। वदी नमो घमा याडी लचमा भंगीन, असो बलवान बेटा तयार करतानी छोड दिने दुनियामा। देख वरकन सुन। मनक्या पब्लिक जमा करे सुनतो देख रवी। देख कुकाई छ भिया। कांदे पर पोता। हा। हातेम लकडी। लकडी। अन वनवासीर नाई हनुमाने बेट रे। बेट रे। लोकुन वाटे। हा। कतेर साधु छ न काई नको भा। बेटो छे, पाणी पीरो कोनी, बाटी खारो कोनी, बोलरो ही कोनी। हा। चालो आपण वरकन जावा। जावा चालो। मनक्या घरेम सुते जको मनक्या वरकन जायला। हावनी। असो क्रांती घडायो देश। ऐसी जननी जनिये दाता शूर। हा। नहीं तो वांझ भलिये माता, मत बता अपना मुखड़ा को नूर। नूर। गावडी छ तारकन खंडी भरी। छ, पण दूध छे छे। छायानु दूध छेनी। हा। काई कामेर गावडी? काई छे? ए? हावनी। सारी गाव मामाचा न कोई नाही कामाचा। कामेर काई छे? काई छे? कामेर करो। कामेर रकाडो। देशेर माई दिटे काई गोरमाटी जान बापूरो शंकररो दिटी गान। दिटे काई गोरमाटी जान बापूरो। दिटे काई गोरमाटी जान बापूरो तप बनेरो ठिकान। जाम कोतापल्ली ओर। जाम कोतापल्लीर रहिवासी ओर। मंडल नारनूर, तालुका उटनूर। असो हीरा जलमो घनश्याम बगे। हा। ए, दिटे काई गोरमाटी जान भारो। हो, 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 हो। कोत्तापल्ली गाम, हा। नारनूर मंडलेर माई छ। हावनी। तालुका उटनूर, जिल्हा आदिलाबाद, AP, Andhra प्रदेशेर छ। असो एक संत वेगो। वेगो। पूछी मत। पूछी। ओर नामेर सीमा कळेनी। हा। हा। गाम कोत्तापल्लीर रहिवासी ओर। हा, गाम कोत्तापल्लीर रहिवासी ओर। तालुका उटनूर, मंडल नारनूर। बोल भाई बोल। गाऊचू बापूरो गुणगान बापूरो। हा। बेटो तपेन रे तप मांडन। आपणी बाई जर नी बा, गाडी आई, जान बेसगो तू। घरदार कोण देख? बेटो तपेन ऊ तप मांडन, घरे प तुळसी पत्र फेटन। धर्मेरी पत्नी जनाबाई रेन। धर्मेरी पत्नी ओरी जनाबाई रेन। खटकी कोनी रे मत तोरे करन। भयानक जंगले माई जान भारो। ओ, बेटो तपेन ऊ तप मांडन। ते काळेर माई भीमा नायक तप किदो। जगदंबा देवी परेशान वेगी। परेशान। घंटा वाजे। हा। कैलासेम घंटा वाजे। गरज गो। हा। परम सिंग महाराज तप किदो। तप किदो, रामराव महाराज। दचके लागो। दचके लागो। बेटो तपेन ऊ तप मांडन। हा। घरे प तुळसी पत्र फेटन। हा। धर्मेरी पत्नी जनाबाई रेन। हटकी कोनी रे मत जोरे करन। भयानक जंगल माझा बापूरो। देख। देख। याडी हटकी कोनी। हटकी कोनी। मत जोकन की कोनी। की कोनी। आपणी रो तो होटो खिचलाय वाली। अब्बा, तू चले जा रो, अब घर कोण देखिए? घर कोण देखा? एवढी आहे, एवढी आहे। एवढी आहे। हा, की कोनी? की कोनी याडी। याडी की कोनी कन याडी स्वर्गवास वेगी। हा। वर तेरवी वेगी, तेरवी। तेरवी वेगी भिया। अन वो तेरवीर माई तेरवी राख वेराय सारू बेटा दिगंबर दत्ता अन एक सुनवा बाई वर बेटी। हावनी। ये आवगे। आवगे। राख वेरा टेमेन एक दिवो करतानी दिवो लगान गंगार माई छोड़े। छोड़े। आ पछ देखा रवि। हा भिया। पाणी तो हेट जारो। हाव नी। दिवो केवड़ी जाणो पछ तमज को। हेट जाणो पण या मार याडीर ऊपर चलो गो। हा, सेरो दिवो हेट चलो जावे। हा। पण याडीर दिवो उच्च चलो गो। उच्च चले गो। कीर्ती करन चले, हा, मार याडी। ब्राह्मणेन पूछे जातानी। हा। यानु काई वात वेगी केलागो। हा रे वा। हा, माता जननी छे केलागो। हा। धासन आतानी प्रेमसिंह महाराजेर पगे माई पडगो। पडगो। हा, वोन कच माता जननी। हा। गाम शंकर लोधी रे मोठे मोठे दर्या। ए गाम शंकर लोधी मोठे मोठे दर्या। सन्मान तालुकार सिंहवाद खडिया। ए बोल भाई। बडा भयानक जंगलेर माई। भयानक। हा, गाम शंकर लोधी मोठे मोठे दर्या। सन्मान जायेन डर लाग। डर लाग। भाटारी शिळे तर जुने काळेरी। हा। वाघ, सिंह, हत्ती रेवाळ जंगल। जंगल। वर पंडित जंगू माईर खोळी छे। हावनी। ए गाम शंकर लोधी छ मोठे मोठे दर्या। सन्मान तालुकार वाघ सिंह खडिया। ए बोल भाई बोल। डरो कोनी मारो रे भगवान गुरु रो। हो, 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 हो। धनमान डर लागे। डर लागे छे भिया हो जाए। 15-15 किंटलेरी को, कतरा कतरा किंटलेरी को शिळे। शिळे आब भी छो। ऊ शिळे। हा। प्रेमसिंग महाराज वटान पाणी फेक दिनो, 1000 कुंटलेरी शिळे। वा रे वा। हा, शिळेरो ढग असो घटला सरीको वेतो नी। हा। वो शिळे एक भी री कोनी। री कोनी। पुरा फेक दिनो पाणी। शक्ती बापू, शक्ती। बापू रे। पण वोर माई चमत्कार काई घडो? दन डूबेन जारो बाण देन केरो। दन डूबेन जारो बाण देन केरो। महादेव कन काम कर, महादेव कन काम कर, दिवो लगा हेरो। ए बोल भाई बोल। दन डूबेन जारो चला तो। आंगोळी कर। हा, हा। अन बापू कन, झंडा कन, महादेवेर शिळे कन दिवो लगा। अरे वा। जना वो दिवो लगा तयारी दिटे। हा। तेल छेनी माई कुकन आबरे करे रो। हा। थोडा सेको वेतो देमा वाती भी जोड़े रो। ए बोल भाई। लगाय दिवो हंगोळी करान बापू रो। शंकर सरपंच मलंगी। ओर भतीजो छे। पण केलागो, आज केलागो दिवो लगा जो। दन डूबेन जारो भतीजेन केरो। बायेरी कन काम करा दिवो लगायेरो। ए बोल भाई। हा, तेलेरी सोई छेनी तू काई करेरो। हा। भाणजोरेन केलागो। तेल छेनी। बापू तेल छेनी केलागो। ये केलागो डबार माई जरा देख। देख। थोडो सेक तेल निकलो। हा, हा। हा, बाती भिजागी। वा रे वा। थोडा सेको तेल वेतो बाती भी जोड़े रो। हा। लगाय दिवो हंगोळी करान बापू रो रे। अरे भाई, खोट वात छेनी। लावड्या शंकर, हा, मलंगीरो उपस्थित छे। उपस्थित। धारावत लालू तुम्हागुडा ई बी उपस्थित छे। हा। भिकू काका जनकापुर वो उपस्थित छे। इंदुर मुणागेर साक्षी वात छे। हा। ई वात कोई खोट छेनी। छेनी। असे तरार प्रेमसिंग महाराज कहाणी किदो। दन डुबगो। डुबगो। घाले चदर रे, सोगो जमी पर। हा। भगवान सोयेर आड़ उड़ करेनी। भगवान। घालेन चदर ऊ सोगो जमी पर। सोबते मावे ते ओरा तीन चार गोर। ए बोल भाई बोल। उठगो बापू प्रभाती। हा। उठगो बापू ऊ तो प्रभातीर पोर। हा। वताळेन पाड़े सारू भीड़ पड़े घोर। ए बोल भाई बोल। साप सराड़े हे डरे भलो सार। भाटा छ। बापू चदर घाल लिदो। गादी पर सोयेवाळो माटी। बिल्डिंगेम रेवाळो माटी। घाले चदर बापू सोगो जमी पर। सोबते मा वेते ओर तीन चार गोर। परभाती टेमेन उठगो बापू तो परभातीर पोर। तीन ते चार दमडी छे पण 8 वाजता उठाचा। पण बापू 8 वाजता कोनी उठो। 4 वाजता उठगो। उठगो बापू तो परभातीर पोर। वसाणो पाडे सारू भिडे लागगो र। साप सराणे हेट छ भलो गुरु रो। ओ, बेटो तपेन बापू। बेटो तपेन बापू तप मांडन। असो तसो तप कोनी। बेटो तपेन बापू तप मांडन। पियेनी पाणी वाजी खायेनी अन्न। अबेर साधू। साधू। दमान कडो ठट बेटरच। हा। रातोणा बाटी माटी खालच। हावनी। ई कोनी। ई साधू अलगच। अलग। बेटो तपेन बापू तप मांडन। हा। पियेनी पाणी वाजी खायेनी अन्न। या भगवान, काय वात वेगी? हा। पोहरारी देवी रे परेशान बापू रो। पोहरागडेर देवी परेशान। परेशान वेगी। या भगवान, अंधारार माई कुणसो साधू उठ पडो कला असो। हा। बाटी खायनी, पाणी पियेनी, भसड़ किसी मर जाय, हा। मार नामेर बदनाम वे जाय। बदनाम। अब काई करणो? काई? परेशान वेगी, परेशान वेगी। अब केन मेल? ओते ती केन मेल? देवी जगाडी मारे राम रावेन। हा। देवी जगाडी मारे राम रावेन, भक्त मर जाय मारो खरो कोनी अन्न। ए वा, वा। राम राम महाराज। भगवान। धरा देस बापू तुरे जातानी अन्न। हा। धरा देस बापू तुरे जातानी अन्न, मर जाय तोरे पाप लाग जाय मन। ए बोल भाई। धाटो आरो उपवारा छोड़ा जरूर रे। ओ, देवी जगाडी मारे, देवी जगाडी मारे सेवालालेन। भक्त मर जाय मारो खारो कोनी अन्न। धरा देस बापू तू जल्दी दान ओन। धरा देस बाटी पाणी जल्दी दान ओन। मर जाय तोरे पाप लाग जाय मन। धाटो आरो पोवारा छोड़ा जरूर हो। जगदंबा देवी सेवादास महाराजन, हा। रामराव महाराजन केदिनी। केदिनी। बेटा मर जाय, संत कलागो, बेटो तो जल्दी जो। हा। अन ओन बाटी पाणी खरा, ओन बाटी पाणी। भक्तेती भगवान डरच। हावनी। पण भक्ती बी करणो लागच वसो। वसोच करणो लागच। हा, अदर उदर भक्ती जर कीधो तो पाताळेम गाडच। हा। हा, भक्ती करता करता माई काई फाल्ट जर पडगो। पडगो। पाताळेम गाडच। पाताळ। ऊपर निकळे देनी, ऊपर निकळे देनी। अन भक्ती करतो करतो म काई के दिनो। हा। म कन काई छाती काढो, म कन काई छाती काढो। काढो। और दलबुका एकड़ी मेल देच, दलबुका एकड़ी मेल देच। काई भगतेरी गोड़ी राम राया रे। तेरी गोड़ी राम। ए वाह भाई। काई भगतेरी सोना गोड़ी राम राया रे। हाँ, सुनाओ भैया। भगतेरी गोड़ी राम। ए, काई भगतेरी सोना गोड़ी राम राया रे। भजने बद्दल एमडी मुनीर अहमद, market committee chairman Asifabad, इंदुर वतेती 1001 रुपयारो बहुमान आचो। धन्यवाद, धन्यवाद। लगे हात कार्यक्रम सुरुवात करू छू। जगदंबा देवी निंदेम टाळ नाकी, केन? रामराव महाराज। रामराव महाराजेन। हा। गाडीमा बेटो मारो रामराव बापू। कैसे गो साधू छा, कना जान देखू। वाळे नाही चलावे तो वोरी गाडी। एकोणा काई वेगो? काई वेगो? रामराव महाराजेर गाडी लुटेन आवगे। हा। एरकन कलागो देशे देशे पोरोचा पिसा भकमच वे, लूट लायेन। हाव। लुटेन चार पाच चोर घाटेर माई भाटा मेल मेले, आडो लकडा मेल मेले। अरे वा। रामराव महाराज टर, टर, टर गाडी दाबलायो। हा। अन लकडा कन लान हुब कर दिनो। हुब कर दिनो। एवढी सात आठ एक, एवढी एक सात आठ एक चोर बेटे ते। हा। कना बापू कना राख फेक दिनो, कना काई करना को पत्तोच छेनी। पत्तोच। आंधळे वेन वतच कुदरे, आंधळे वेन वतच कुदरे। वसे प्रकारेर गाडीमा बेटो मारो रामराव बापू। कसे को साधु जातानी देखू। वाळे नाही चलारो वोरी जीवा गाडी। ओर गाडी ऍक्सिडेंट वेनी। हावनी। ओर गाडी पंक्चर वाळो छेनी। छेनी। ओर गाडी मारे पेट्रोल सदा खुटे वाळो छेनी। खुटे वाळो छेनी। पेट्रोल खुटगो तो पेट्रोल हनुच चली जाय गाडी। हावनी। हा, वन कळ जाव तो पेट्रोल खुटगो कन। हा। पण हनुच चली जावच गाडी। हाव। पण तू पेट्रोल उसना देदच। देदच। हा। पक्को छेनी ऊ। करतानी ए कार्यक्रमेमा ये भजनेर, राठोड अन्नपूर्णाबाई सरपंच, गुडामामडा सरपंच, ए बाई उंदुर वतेती 101 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करू छू। घाई गडबडा आओ अंधरा देशेमा। संत तपस्वी रामराव महाराज घाई गडबडेती। घाई गडबडा आओ अंधरा देशेमा। खबर राले रो अनारपल्ली रे गामेमा। चालो रे कने जावा अनार जोडी जोडी रे। शाबास, शाबास, शाबास। शंकर लोधी गाम काई कन रोडे छेनी। छेनी। दरिया खोरियार माई। हा। वाट छेनी। वाट छेनी। घाट छेनी। हा। मोठे मोठे डाया पाणीर, वन कच जलम घाट, वन कच जलम घाट। वाट छेनी, घाट छेनी। हा। अनारपल्ली गामेर माई आवो। हा। अन पूछे लागो। एक साधू कलागो, तमारी एवढी कती को बेटो छ कन मालम हियो। हा। अन ऊ कतेची छ। कतेची छ कलागो। अन चालो वरकन जावा, चालो वरकन। जावा। वरकन जाय सारू। हा। हेमा नाईक रे, कोमा नाईक। बाजारून गोपीवती गादी नायक। बांधे लागत नाथ बळदेरी गाडी रे। तेरी गोडी रे। तेरी गोडी रे। तेरी गोडी रे। पूछे लागे जना, गामेर मोठे मोठे मनक्या अनारपल्ली तांडेर, ये धासन आवगे। हा। हेमा नायक, कोमा नायक, गाजी नायक, बासलू नायक, ये से लोक धासन आवगे। बापू, बापू, ऊ साधू कलागो बेटो छ, पण वत वाट छे, वाट। छेनी। पैदल रस्ता छ, पैदल रस्ता। छे। लोक के रे बापू, जायेर छेनी वाटा। भारी मोठो छ एक जलमेर घाटा। जना बापू केरो भादो या बळदेरी गाडी। छेनी नी। बाट छेनी। पण बळदगाडी भांदो नी। भांदो कला। जावा। तांडेवाळ लोक से सन्मान करतानी, हा। बापून बळदगाडी भांदी दे। हा। बळदगाडी भांदेर बाद रामराव बापू गाडी मा बिठाए। सवारी ती सवारी बंधन चढाए। ढिलो, ढिलो। काही जागा पग चाला, चाला थोडी थोडी। ए रामराव बापून गाडी मा बिठाए। गाडी चढेनी, घाट चढेनी। जना काई किदे? सवारी ती सवारी बंधन चढाए। काही जागा बापू चाले लागो पैदल थोडी रे। काही बघा तरी दोन गोडी रे। हा। ओ, रामराव महाराज गाडी माई बेटो, गाडी बेटे, गाडी चढरी कोनी घाटे पर। चावरी ती चावरी भांदन गाडी चलाय। चलाय। रामराव महाराजेन लागो, बळद के लागो, बुडे बुडे चालरे कोनी। घडीक सफाई जागा अधिकारीच, आपण बी चालणो, आपण बी चालणो। ए भजने बद्दल खुश होतानी राठोड मनोहर नाईक सत्यपाल, राहणार अंदगुडा, तालुका उटनूर, जिल्हा आदिलाबाद, इंदूर वतीती 20 रुपया बहुमानाचा धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करू छु। रामराव महाराज चाले लागो, रामराव महाराज चाले लागो। चालन जारो बाबू भजेला काटा। कनाई चालेरो मालम छेनी। देव मनक्या। थोडा पार वाट चाले लागो। चालन जारो बापू भजेला काटा। प्रेम सिंग बापू दिसा पारसेरो भाटा। दुसऱ्या सारू चालच काई? वलटे टंगे लोक। वरसा आखी काढन देखेनी। वलटो टंगे जना आखी काढन देखेनी। ऊ केज मेलो तो मांगने वाले को देता नहीं, खाता नहीं, वजम की बानी सच को, न मांगे तो मिले मोती। ई पद्धत सगळा को मार्केनी। रामराव महाराज देखच काई, पण देखच केना? केना? रामराव बापून भजे लागो काटा। प्रेम सिंग बापू दिसा पारसेरो भाटा। चालतानी जारो चा जगदंबा याडी। करतानी ए भजने बद्दल, बापूर लडी बद्दल राठोड रंगराव महाराज, मुक्काम अंदगुडा, मंडल जैनूर, तालुका उटनूर, जिल्हा आदिलाबाद, ये हमारे महाराज सामती सुद्धा 50 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करू छु। रामराव बापू जान उभा रेगो खडो। रामराव बापू जान उभा रेगो खडो। प्रेम सिंग ओन देखे लागो चेडो। साधु कु देखरो? चेडो देखे लागो। घासन आन पगेम पडेर छोड दे। चेडो देखे लागो। रामराव बापू जान उभा रेगो खडो। जना प्रेम सिंग बापू ओन देखे लागो चेडो। जना बापू प्रेम सिंग बापू कचे, कसे ना आयो ती मार करे सारू खोडी रे। 5 मिनिट। रामराव महाराज आणि प्रेमसिंग महाराज तेडो देखे लागो। तेडो देखे। ई कसे ना आयो भाग लागो आत। ई मार भक्तीरो भंग न करेन आयो, मार भक्तीरो भंग न करेन आयो। पवार बिच्या नाईक, मुक्काम अंदगुडा, ये हमारे काका सामती 100 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करू छु। प्रेमसिंग महाराज के लागो, मारे भगतीरो भंग करेची काई रा, मारेची काई रा, तारेची काई रा। मारे भगतीरो भंग करेची काई रा, मारेची काई रा, तारेची काई रा। मारे भगतीरो भंग करेची काई रा, मारेची काई रा, तारेची काई रा। मारे भगतीरो भंग करेची काई रा, मारेची काई रा, तारेची काई रा। रामराव महाराजेन ऊ प्रश्न फेकते बराबर। हा। रामराव महाराज केलागो वने, का बेटो उठ घरे सामू जोनी। भूक लागरी, बाटी पाणी कोनी। तारे मने मा काई छ, केची काई रे, मारेची काई रे, तारेची काई रे। मारे भगतीरो भंग करेची काई रे, मारेची काई रे, तारेची काई रे। अरे भद्रू, राणा रांदगुड़ा, हमारे काका सामती सुद्धा 50 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। रामराव महाराजेन केलागो, मन काई मारेची काई केलागो तू? हा? मन तारेची की मारेची? न तो मार, न तो तार, न तो मार, न तो तार। कथन लारे, याडी, दादी, नानी, काकी, एक गीत गाई सेवा भायारो। गीत गाई। वेळा वेळार माई कासिट वेन आवरी छ, लास्ट चरणेर माई। वाये गारू, वाये गारू, गारू रे, गारू नानक दी। वाये गारू, वाये गारू, वाये गारू, वाये गारू, गारू रे, गारू। गोरिया घोड़ो केरो रे गारू। गोरिया घोड़ो केरो रे गारू। ओ, देखो, झावलेर माई उंदर गीतेर माई केवढा संस्कार छ। मोरिया घोड़ो केरो रे, गुरु नानक जी। हा। चूरी पुतळी घोड़ेरी रे। गुरु नानक जी। हा। चूरी पुतळी घोड़ेरी रे। गुरु नानक जी। ओ, यात्राच कोनी गाई? कोनी गाई। पीळी पागडी भारी रे। गुरु नानक जी। पीळी पागडी भारी रे। गुरु नानक जी। आओ बापू पमाळो रे, गुरु नानक जी। आओ बापू पमाळो रे। गुरु नानक जी। तर डोकरी गीत गाई, पण वो गीतेर माई संस्कार काई छ? काई छ? जाळेरो लोटा पिये ना रे, गुरु नानक जी। जाळेरो लोटा पिये ना रे, गुरु नानक जी। चंदनेरो पिड़िया बेसे ना रे, गुरु नानक जी। चंदनेरो पिड़िया बेसे ना रे, गुरु नानक जी। लेला पवारेरी आरती रे, गुरु नानक जी। लेला पवारेरी आरती रे, गुरु नानक जी। अरे भाइयो, हा। अबे लगस बापूर लडी आपणे सेवार माई पेश कीदो छू। हर घरेर माई ई कॅसेटेर लडी जर वाज्य, जत नंगाळारो घोर वत भडक जाय चोर, सदर जाय गोर वत सतेरो रिय जोर। ई बापूर कॅसेट जर घरेर माई जर वाज्य, तमार घरेरो लार बडग्यार दन केते ते इडा पिडा घेऊन जाय म्हातारी। म्हातारी। खासी खोकला लेदो बडग्या, जसे प्रकारे कॅसेट जर वाज्य तो तमार खासी खोकला सदा धात जाय। हा। करतानी हात जोडतानी तमारे सेवार माई मा पेश करो छू। ई कॅसेट आपणे सेवार माई तम आनंद मनायो, असी मागणी मांगतानी चूक भूल मारे कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।